रायपुर के एक ऐसे मंदिर के बारे में आज आप मन ला बताने वाला हूँ, जिहाँ हर साल लाखों के संख्या में श्रद्धालु मन ह दर्शन करे बर आथे चैत नवरात्र में, कुंवार के नवरात्रि में। मैं हावे हूँ इस समय में महामाया मंदिर में, जिहाँ के अद्भुत कहानी हावे। 1400 साल पुराना ये मंदिर हावे और हर साल यहाँ लाखों की संख्या में श्रद्धालु मन आथे। यहाँ ए साल लगभग 11,000 के करीब में ज्योति कलश स्थापना करे जाही। और सबसे मुख्य बात ये हावे हे कि यहाँ के ज्योति कलश या फिर देख रेख करैया दुर्ग के जामगांव के आसपास के गांव वाले मन ह आथे। अउ सबले बड़े बात ये कि उहाँ के माटी, उहाँ के पत्ता ला इहाँ लाए जाथे, दूसर जगह के पत्ता माटी ला नइ लाए जाए। जो ज्योति के पेंदी म जेन माटी ला रखथे, ओला स्टेबल करे बा, उहाँ के माटी जामगांव से आथे। और उहाँ से ए बारी 200 की संख्या में लड़का मन ह आए हावे हे, जे ह ज्योति कलश के देख रेख करिही, एक मैनेजमेंट ला संभाली, त ऐसे करके हावे हे। और 1400 साल पुराना ये मंदिर हावे, अद्भुत कहानी हावे हे। इहाँ विदेश के मनखे मन ह घलो ज्योति कलश स्थापना करवाथे, मनोकामना के पूर्ति करवाथे। त का आप मन ह जानत रहे हो, काबर कि ये छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर, रायपुर में सबसे ज्यादा ज्योति कलश स्थापना, सबसे ज्यादा भीड़ भाड़ इही महामाया मंदिर में रथे। का आप मन ला पता रहिस हावे? का आप मन आ हो? का ए दारी आने वाला हो? नीचे बताओ, ए दारी के नवरात्रि में आप मन के विचार का हे, प्लान का हे, कहाँ कहाँ जाए के, तेला बताओ संगवारी हो।